यादो लोग बा हाँ तो 1 दिन पर नहाई, अच्छा आ दुसाद लोग बा हाँ तो 2 दिन पर नहाई, हाँ आ तेली लोग बा तो 3 दिन पर नहाई, हाँ आ चमार लोग बा नु हाँ वो 4 दिन पर नहाई, अच्छा आ पंडित लोग नहाला 5 दिन पर, हाँ आ 6 दिन पर नहाला लो हई जौन मिठाइया उठैया ना बनावला लो हाँ हलवाई हाँ 6 दिन पर नहालो देखई हलवाई कानुआ न भइलो हाँ कानू कुर्मी कलवार कायत जानलो हाँ आ ई 6 दिन पर नहाला लो हाँ आ 7 दिन पर नहाला लो जौन हई चाई चाई ना कहला लो चाई हाँ जात के चाई होला लो हाँ चाहिए हाँ ई 7 दिन पर नहाल लो हाँ आ 8 दिन पर नहाल हई मुसहर लो अच्छा अरे मुसुआ उसुआ ना कोरेला लो जाके हाँ हरिजन लोग हरदन तो चमार बोलता नु अच्छा हाँ ठीक कहत रह सही कहल बड़ा मुसहर के लोग के बात कहता नी अच्छा सुन लो हाँ आ ओकर बाद में लास्ट में डोम लो नहाई डोम लोग हाँ आ अच्छा। ओकरा बाद में जोड़ लो हाँ ओकरा बाद में जब लास्ट हो जाई नु हाँ तो ई धोबी लोग नहाला ऐसे अच्छा सब कोई के धो धा के पूरा एकदम चिकन कर देवला लो अच्छा तब उ नहाला लोग तब उ नहाला लो बुझलो हाँ तो उहे गलती मने भइल बा हमरे से भइल बा गलती अब का करब ठंडा तो सहे के पड़ी आजू भर हाँ ठंडा तो बा ठंडा तो सुन लो। सहे के पड़ी और सब सुनाओ और सब ठीक बा लेकिन अब ठंडी गलती के में संभारे के पड़ी अब ठीक बा ठंडी में बच के रहिए है तनी जैकेट उकेट बा तनी बढ़िया से तनी पहनल कर हई स्वेटर उटर तनी खरीद ल शर्ट से काम थोड़ी चली मार दवा देखबो हम कितने बढ़िया- हमारा ठंडा लागता अब तोहनी के देखावे के मारे हम पहनले बानी जान लो हाँ यदि फ्रिज के चलते हमरा लागता भाई लेना देखता हमर स्वेटर कितना बढ़िया बा 500 में लेके आइनी हम 500 में ले लो हाँ अच्छा उहे नु दुकानों में से हाँ उहे दुकान में से ओइसन आदमी के दुकान में तू किन लेवला सामान देखो उ मैदान करला नु हाँ देखत रही अगर बेसी हगलक नु हाँ तो उठिए जाई हाँ तोरा उ कौन आदमी हो ऐसे कि बेसी हगबो तो बेसी खाए के पड़ी हाँ बेसी खइबा ना तबे न बेसी हगबो जान लो तो ओके हाँ। चलते ओइसन आदमी के दुकान में ना किनल जाला हां चलो वहां कौन जूस आदमी हो सुरती खा जान लो दहन आ हम अब चलत नहीं हम ठोका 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 दहन लो हई दहन हम चलते नहीं और बात गल बनावते बनावते चलो। जान लो ऐसे कि वो ने तंगा देखे के बा खेतो तो हमें केंगे बा कैसन